सोनाक्षी सिन्हा के दबंग पिक्चर कोन कोन देखे हा? दबंग 1 अउ 2, वैसे तीसरा पार्ट मैं नहीं देखे हूँ, दूसरा तक बस देखे रहे। ए वाला जो मेकअप लुक है सोनाक्षी सिन्हा के, ये दूसरा पार्ट के, जो कि मोर करा ये वाला साड़ी रहिस, मैं मीशो ले मंगाए रहे, मोला ये वाला लुक करे के याद आगे। मैं अचानक ओकर पिक्चर चलत रहिस त याद आइस ये वाला साड़ी तो मोर करा है करके, त मैं ये वाला वीडियो बना लिए। अउ ये जो मेकअप लुक है डेली कहीं बाहर आना जाना है या शादी बिहाव के फंक्शन है घर म, हल्दी वल्दी म भी ये वाला मेकअप लुक कर सकत हा, वैसे काबर कि पीला साड़ी है। अउ ब्लाउज ये साड़ी के लाल कलर म है, लेकिन मोला मैचिंग चाहिए रहिस हे, जो सोनाक्षी सिन्हा के एमा हावय, त ए वाला ब्लाउज मोर करा रहिस हे, त मैं एला ले लिए। अउ ए मेकअप ला लॉन्ग लास्टिंग बनाए बर मैं पहले अपन मॉइस्चराइजर लगाए, मॉइस्चराइजर लगाए के बाद पाउडर लगाए, पाउडर लगाए के बाद सेटिंग स्प्रे लगा के ओला सेट कर लिए। सेटिंग स्प्रे जब पूरा सुखा गए, ओकर बाद मैं एमे लगाए प्राइमर। ये जो प्राइमर है, ए हा एल्फ कॉस्मेटिक के, पुट्टी नाम है, पुट्टी प्राइमर नाम है एकर। ये वाला जो प्राइमर है, इतना सा ही लिए हूँ मैं और बहुत ज्यादा लग गए, बट लगाए के बाद चेहरा के जो त्वचा है, स्किन है, बहुत स्मूथ और एकदम चिकना लगत रहिस हे। ये वाला जो प्राइमर है, मोला बहुत अच्छा लगिस। आज मैं दूसरा बार इस्तेमाल करे हूँ। फिर ओकर बाद मैं एमे ले स्विस ब्यूटी के सीसी क्रीम, जो आज पहली बार लिए हूँ मैं, और एला लगा के देखना चाहत रहे। ये थोड़ा सा पीलहू टाइप के, प्यूरी टाइप के कलर में है, और मोर स्किन टोन वैसे कभी कभी नेचुरल रथे, कभी येलो रथे, त मैं येलो भी मोला सूट कर जाथे। मैं देखना चाहत रहे कि एकर कवरेज का आथे। हालांकि सीसी क्रीम के ज्यादा कवरेज हमन उम्मीद नहीं कर सकन, बट फिर भी एमा लिखा है कि ट्रिपल एक्शन वाला है, कलर करेक्टर के भी काम करही, कंसीलर के भी काम करही। पर मोला तो कलर करेक्टर और कंसीलर वाला कोई बात नहीं लगिस। और मैं एला हाथ ले ही ब्लेंड करत रहे, काबर कि एकर पहले मैं जितना भी सीसी बीबी क्रीम लगाए हूँ, तेमन सब ला मैं हाथ ले ब्लेंड करे रहे। हाथ से तो कवरेज ठीक आत रहिस हे, लेकिन जब मैं ब्यूटी ब्लेंडर इस्तेमाल करे, त सब ला एहा एब्जॉर्ब कर लिस। ब्यूटी ब्लेंडर ले कुछ ढंग के कवरेज दिखिस नहीं, चेहरा वैसी की वैसी दिखत रहिस हे, जैसे कुछ भी नहीं लगे हे। अंडर आई में मैं ज्यादा लगाए रहे, देखे बर कि एकर कलर करेक्शन कैसे दिखत हे। फिर थोड़ा सा जो मोर करा बचे रहिस, तेला दूसरा लेयर लगाए, ओकर बाद भी मोला अंडर आई एरिया में कुछ खास असर दिखाई नहीं दिस। त मैं का करे, एमेर ले लिए फाउंडेशन के भी दूसरा लेयर लगाए चेहरा में भी। थोड़ा सा मोला लगिस कि हाँ भाई, थोड़ा सा कवरेज आ गए। मोला ओकर बाद कलर करेक्टर, कंसीलर दोबारा करे बर पड़ गए। 3 इन 1 वाला एमा कोई एक्शन दिखाई नहीं दिस। त तुमन अगर एला लेहे के बारे में सोचत हा, त सिंपल सा रोज के लगाए बर सोच के ले सकत हा। स्पेशल इफेक्ट वाला एमा कोई बात नहीं है। कलर करेक्टर मैं स्विस ब्यूटी के ही लगाए हूँ, ओकर बाद एमे लगा ले हैं के ब्यूटी के कंसीलर, जो कि थोड़ा सा डार्क कलर दिखत होही तुमन ला, पर ए मोर चेहरा के स्किन टोन में है, बट फाउंडेशन थोड़ा सा हल्का कलर के हो गए, त कंसीलर डार्क दिखत है, और ओकर वजह से मेकअप के पूरा लुक चेंज हो जाथे। कंसीलर अगर हल्का कलर के लगा हा, त वो हाइलाइटर के काम कर जाथे, और बहुत अच्छा हाइलाइटेड वाला लुक आ जाथे। पूरा ब्लेंड करे के बाद मैं एमेर ले लिए पाउडर, और मैं ले बनाना पाउडर, बनाना कॉम्पैक्ट पाउडर, अउ ऐसे दबा दबा के ओला लगात हूँ। ब्रश ला ज्यादा रगड़ना नहीं है, असन जतका मेकअप लगाया है, ते सब ब्रश में आ जाही। आईब्रो बर ले ले हैं इनसाइट के आईब्रो पेंसिल, अउ बहुत ज्यादा क्रीमी पेंसिल है, बहुत अच्छा से आईब्रो बन जाथे। जल्दी जल्दी में, हड़बड़ी में बनाहा, तभो आईब्रो बहुत अच्छा से बन जाही। एमा ब्रश भी देहे है स्पूली वाला, जो ब्रश बहुत ज्यादा सॉफ्ट अउ नरम हावे। वैसे दोनों एक ही बात होथे, नरम हावे। फिर मैं ले ली है कंटूर वाला पैलेट माईग्लैम के, अउ एकर जो कंटूर वाला कलर हावे, भूरा कलर, ओही ला क्रीज में लगात हव आँखी के। वैसे ओकर आई मेकअप मोला कुछ खास दिखत नहीं रहिस हे, अउ बहुत सारा फोटो मैं डाउनलोड करे हूँ, ओमन में आई मेकअप नहीं दिखत रहिस हे, अउ फोटो भी बहुत ज्यादा क्लियर नहीं दिखत रहिस हे, तो मैं सिंपल सा आई मेकअप कर ले। ओकर आँखी जो है मोनोलिड टाइप के आँखी है, मतलब आँखी खोले मा आईलिड नहीं दिखे। तो मैं नॉर्मल कंटूर करे, फिर यही वाला ब्लश वगैरह भी लगा लिए हल्का हल्का सा, बहुत ज्यादा शार्प या एकदम ज्यादा ब्राइडल टाइप के कंटूर करे के जरूरत नहीं है। हल्का हल्का कर लिया तेहू बहुत हो जाथे। बस अगर तुमन ला कोई कॉकटेल पार्टी या वैसे छत्तीसगढ़ में यहाँ कॉकटेल पार्टी बहुत कम होथे, बट अगर तुमन ऐसे कॉकटेल पार्टी वगैरह करथा, तो ओमा एकदम शार्प कंटूर कर सकत हा। आईलाइनर बर मैं एमेर मेबलिन के जेल आईलाइनर लेहे हव, जो कि बहुत ज्यादा लॉन्ग लास्टिंग है। डेली भी लगा सकत हा, ब्राइडल बर भी लगा सकत हा, एकदम गहरा काला रंग है। और यह 36 घंटा वाला आईलाइनर है, तो 24 घंटा तो पूरा टिके रथे, लगा के सुत जहा तभो एह खराब नहीं होय। जो काजल लगाए रथा, ओह भले थोड़ा सा उतर जाथे, बट आईलाइनर वगैरह जो भी लगा है, ये मेबेलिन के जेल आईलाइनर से, वो बिल्कुल भी खराब नहीं होय। ओकर बाद मैं मस्कारा लगा ले है, काजल भी लगाए रहे। एक सिंपल देसी लुक जो रथे ना, काजल वाजल लगा के, जो घर के मन रथे, नया नया दुल्हन मन रथे, बिल्कुल वैसने वाला मेकअप लुक होथे, जो तुमन फाइनल में देख ही सकत हा। लिप लाइनर लगाए हव, लिप लाइनर के बाद में जो लिपस्टिक ले हव, यह बीट रूट पियोनी पिंक ऐसे टाइप के शेड के नाम है एकर, जस्ट हर्ब्स के। लगाए के बाद थोड़ा थोड़ा ओला डैब करके पोंछ लेंगे, काबर कि बहुत ज्यादा कलर है एकर। और एमेर हो गए मोर लगभग मोर मेकअप पूरा हो गए है। मैं हेयर स्टाइल बनाए के कोशिश करत हव, जैसे ओकर हेयर स्टाइल है, त एमेर हमन ला सागर चोटी करना है। ए नहीं गा, सागर चोटी नहीं, काय कथे ओला, चावल चोटी, चावल चोटी करना है, जेला ज्यादातर हमन फिश टेल ब्रेड बोलथन। एला जल्दी जल्दी में कर ले। वैसे मोर एक साइड मोर चोटी बनाए के ऐसे वाला आदत है, मैं अक्सर ऐसे एक साइड में फिश टेल ब्रेड बनात रहथव, त ये मोला आसान भी लगिस। पीछे से मैं चोटी नहीं बनाए सकव, पीछे मैं सिंपल गुथे वाला चोटी ही बनाए सकथव, ऐसे चावल चोटी नहीं बने मोर ले। और मोर जो बाल पहले ले कटे रहिस हे, ओला मैं खींच खींच के निकाल ले, और ओकर बाद ओकर बाल कुछ ज्यादा ही शॉर्ट कटे हुए है और वो पीछे थोड़ा सा टर्न हवे, तो मैं वैसे ही बनाए के कोशिश करे। ओकर बाद ओकर चोटी में दो कलर के गुलाब लगे है, नीला और सफेद। नीला तो मोर करा नहीं रहिस, सफेद रंग के रहिस, तो मैं सफेद रंग के लगा ले है। चोटी ओकर लेफ्ट साइड में है, बट मोला लेफ्ट साइड में बहुत अनकंफर्टेबल लगथे, ए साइड ही बनथे, तो मैं ए साइड लगा लिए, बना लिए। फिर चूड़ी वगैरह भी पहन ले है, जो मोर करा अवेलेबल रहिस हे। ओकर बाद बिंदी म मैं बड़का बिंदी लगाऊं, जो कि मैं बहुत रेयर लगाथव, इसने मेकअप लुक वगैरह करे बर ही ये बिंदी पत्ता ला लेके रखे हव। सन तीजन बाई के जब मैं मेकअप करे रहे, तब ये बिंदी पत्ता ला ले रहे। पसंद, मैं इतना बड़े बिंदी तो बिल्कुल नहीं लगाऊं। वैसे तुमन ला ये लुक कैसे लगिस, मोला कमेंट में बता देहा। अगर लुक अच्छा लगिस होही, त अपन संगवारी मन ला शेयर कर देहा। मंगलसूत्र जो मैं पहिने हूँ, मैं मीशो से मंगाए रहे। साड़ी और मंगलसूत्र दोनों ही मीशो के। कान के मैं दुकान ले लेहे रहे। वैसे अगर तुमन ला मीशो ले लेहे ला होही, त मैं लिंक दे दूहूँ नीचे डिस्क्रिप्शन में, तुमन देख सकत हा, लिंक मिल जाही। तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन वाला गाना में तो ये वाला लुक तुमन ला दिखे जाही।